सुणै है के? पाणी ले थोड़ा। पाणी नै बिंदोले खा रहा है। गिलास गुलूस में लिया और यार। पी ले ना यहाँ, वे गिलास और करो, फिर वो और धोऊंगी। धर दे इस किताब नै, सारी हाण किताब में बड़्या रहे। गिलास की आदत पड़ रही है सारी ना, स्कूल में है ना, गिलास में पाणी पिया करां। हाँ, फिर भी इस किताब नै धर कै ना, कभार घर कानी भी देख लिया कर। घर का देख, घर ना तू रही थी, घर का देखण नै। अरे फिर मेरे कानी भी तो देखणी हो कोई। ओहो, तेरे कानी ना देखूं तो और किस कानी देखूंगा ये भी? हाँ, किताब कानी, या है सौकण मेरी। अच्छा सौकण, एक बात बता, बाळकां की मैं खुद तैयारी करके जाऊंगा जब कि बाळकां नै पढ़ाऊंगा। ठीक सै। और वो भी 4-5 दिन की छुट्टी है, पड़े पड़े टाइम पास कोनी हो रहा था। हाँ, या ही बात मैं कहूँ थी, 4-5 दिन की छुट्टी है थारी, और मैं म्हारे घरां जा आऊँ। घरां जा, तेरा दिमाग खराब सै? क्यों? इसमें दिमाग खराब वाली कौन सी बात होगी? दिमाग खराब करण वाली बातें करे तू, रोज तीसरे दिन जाई करण बैठ जा है। न्यू कह तीसरे दिन, पूरे 17 दिन हो गए आज। ओहो, 17 दिन हो गए, तेरा जमा भूखी मरै सै। भूखी मरण की कौन सी बात होगी? याद आ रही है मन्नै तो मेरे माँ बाबू की। ना, रहण दे, कोन जाणा, और दिन सी जाके आई थी। ना, ना, जाऊंगी मैं तो। मन्नै कह दिया ना, कोन जाणा तो कोन जाणा। क्यां तै कोन जाणा? हर बात का जवाब कोन मिल्या करे। ना, ना, मैं बेच ना राखी म्हारे घरक्यां नै। अच्छा, ब्याह कै आ रही हूँ, अर जी करेगा जब जाऊंगी। काम के, काम बता। काम के, मेरी माँ न्यू कहवै थी, आज ये करवा चौथ का सूट सिमा दूंगी। तो मेरे ताईं भी कहवै थी, करवा चौथ का सूट ले दिए, रुपये दे दिए तेरे ताईं। फिर थारा न्यारा, मेरी माँ का न्यारा। रहण दे, उनका तेरा भाई का भी तो देख ले बेचारा का, कम तै कम उसका देख लिया कर थोड़ा बहुत। छोरियां ती देण तै धर्म होया करे, ब्योंत में कमी ना आया करे, ब्योंत घणा और होया करे। तो वो के सरकारी नौकरी लाग रहा है, कम तै कम नू देख ले भाई, इसका कमाई के है। मेरे माँ बाबू जीवेंगे इतना तो जाऊंगी, मैं ना देखूं किसे की कमाई के अर के कोनी। तू, तन्नै मेरी बात तो माननी कोनी। कोनी मानू, या तो कती ना मानू। हे भगवान, बांस दिए। के बांस दिए? जाऊंगी। हाँ तो चली जाइए, जा। सांझ नै जाऊंगी, इब कोन जाऊं। मैं लेण नहीं आऊंगा, पहले बताऊं। आप आ जाऊंगी मैं। हाँ जी, तो ठीक है। नहीं सै, तेरे बिना के मन्नै रह ना पावै। हाँ तो ठीक सै, मन्नै भी कोई ज्यादा है जरूरत ना, मेरे को अपना काम लाग रहा हूँ। कह जाऊंगी बाला नै, सेक देगी तेरी रोटी। देख लेगी इसकी त्योड़ी। जा तू। भाड़ा दे दे। स्याणी ना बणे, कल तेरा बटवा चेक करा था मैंने, कम तै कम तू 17-18 हजार रुपये धरी बैठी सै। रोज मेरे बटवा में रुपये काट ले तू। वे तो इमरजेंसी के सैं। हाँ, इमरजेंसी के हैं, चोरटी। हो, अपने आदमी के बटुआ में तै रुपये काढणा कोई चोरटी होया करे? हाँ, तो पूछ के ले ले, चाहना हो तो। तो पूछणा ना होया करे इसमें, उसमें तो मेरा हक सै, अर मैं ना रुपये काढूंगी तो और कौन काढेगा? कोई नु कोई मेरे तू काढ दी था तो गई तो तेरे सिर में लठ मारूंगा देख। अरे मन्नै ना काढे, वे तो एक आधी बात में आ गए थे। हाँ, ठीक सै, मुश्किल तै चार पांच क्वेश्चन सोल्व में आए थे, वो दिमाग खराब कर दिया। जा इब कर ले तेरा काम। ना, पहले भाड़ा दे। मैं तन्नै कट्ठा भाड़ा देण आऊं, खड़ी हो सको नहीं अड़ता है। सारी दिमाग खराब करी जाएगी। के करण लाग रही है तू? बर्तन धोऊं स्याणा, के करूं थी और? धो लिए बर्तन, सारा दिन जुरल जुरल दो कासण लेके आड़ै बैठ ज्या है। ये दो कासण सैं? ना, ये तो 100 सैं, दो कोई नहीं। हे भगवान, मेरा काम करेड़ा तो थमनै दिखै ही कोनी। काम तो सारा दिखै है। मन्नै बताओ, टिंगर कड़ै जा रहा है, खेत में जाणा है। तो खेत में चल्या जागा, थम कित जाओ हो? खेत में जाऊं हूं मैं, और पाड़े पटण जाऊं? कहने लगे आपे मैं खेत में जाऊं हूं। थम ही तो कर दो खेत की टाल। क्यों? क्योंकि वो ताऊ रामफल आया था। के था? वे वोटां आळे आओगे। फिर वोटां आळे आओगे और तो? उड़ै जाणा सै। वोटां आळे खाण नै दे जाएंगे के? तो खेत में मजदूर आदमी यहाँ काम नहीं कराएं तो खावांगे के? तो एक दिन में के बिजली पड़ै है, अशोक चल्या जागा आज खेत में। हाँ, तेरी बात सुथरी है। एक दिन में बिजली तो कोनी पड़ै, फिर एक दिन में डांगर है नहीं तो खेत में। तो वो छोरा जाण लाग रहा रे। छोरा कोड बज जाएगा, तो सुत्या भी उठ्या होगा। सुत्या उठ रहा है। उठ लिया। वो चाय पाणी पी ले सै, और फिर चल्या जाएगा। इसी तो माँ अर इसा ए बेटा, एक में भी नुक्स होती कोनी ना। अक भाई काम सै कि मैं ध्यान दे ल्यां। के बात, मन्नै के कर दिया था? मन्नै क्या सुणाया करो सै? और किसनै सुणाऊं? और बेटा था तेरा। फिर मन्नै जाम की जुल्म कर दिया किमे? जुल्म ए कर दिया तन्नै तो, और जुल्म के, तन्नै तो मेरे ऊपर एहसान सा कर दिया। क्या कहा? सब छोरा जाम दिया तन्नै। इस तै तो रेखा बढ़िया है, सारा काम करा दिया आगे आगे। अच्छा। हाँ। मैं तो फिर इसका मतलब काम मैं ना करूँ, हैं? अरे तन्नै कोनी कहंदा, सारी बात अपणे ऊपर लेके ना पड़्या कर तू। तो के करूँ तो, कहो तो मन्नै हो, अड़ के कोई सुणे दूसरा। अच्छा, रामफल कोड बर आया था? थोड़ी देर हुई जब आया था, न्यू बोला भाई आंदे भेज दिए। एक बात और है। के? उड़ै जाके ना बैठ जाओ, दो दो टेम उनकी बाट देखो, और फिर वो आ जाएंगे, जब ले 10 मिनट डट के वो चले जाएंगे, म्हारा सारा दिन खराब हो जाए है। समझ में कोनी आंदी। इब कह के गया है, न्यू कह देगा भेज्या कोनी जाण करके ना। अरे कह के तो गया है, आज तो सारे न्यू मानै हैं अक ये नेता सारे म्हारे हैं, और ये बणे पाछै कोई किसे नै कोनी बूझै। बण्या पाछै तो पिछाणै ही कोनी स्याणा। रे या बात मन्नै के समझावै है, या बात रामफल नै समझा दे। ओ गैल गैल हांडण लाग रह्या, खेत में उड़ै डांगर सूने, सारा फसल नै उजाड़गी। स्याणा, मैं रामफल नै क्यूं समझाऊं थी, मैं तो थमनै ही कह सकूं हूँ। अच्छा, मन्नै कह सकै है, और मन्नै आपे न्यू कह है, अगर रामफल आया तो उड़ै चल्या जा तू। तो के करूँ, कह के गया था, मेरा काम कहण का था। कहण का मतलब तेरा यो है, अक भाईचारा में जावां आपां तो। हाँ, है ना? तो भाईचारा राखणा भी जरूरी है। तो जरूरी है राखणा, तो ना न्यू कह देंगे किमे काम में टोकां ना, तो यो आवै ही कोनी, इसकै तो काम काम की लाग रही सै बस। या बात भी सही है, भाईचारा भी देखणा पड़ै है। चलो ले ठीक सै, वो टींगर नै भेज दी तावळ करके ना, कदे वो भी आड़ै पड़्या रहै, मैं उड़ै जाके बैठ जां, तन्नै बेरा है, फसल सारी उजाड़ देंगे। ना, ना, इब्बे भेजूंगी, वो चा पीण लाग रहा है बस। चा पीण लाग रहा है? हाँ। रोड गाबरू दूध पिया करै हैं, चा पी पी के नै जमा काला थोबड़ा कर लिया। थमनै बेरा है सै, चा पिया बिना उसकी आँख खुलै कोनी। तन्नै अपणे बरगा बणा लिया, इसी तो थी। चा पिए बिना तेरी भी आँख कोनी खुली। कर ले किमे काम, खड़ी होगी बराबर में। काम मैं करूँ सूं। अब तो कर ले काम, दिमाग खराब ना करे। खड़ा हो ले ना, बाबू छो में आ रह्या। हाँ। हूँ हूँ करण लाग रह्या। कोड टेम हो रह्या है। कोड टेम हो रह्या है? ये दिन लिकड़्या है, ठीक सै, खैर 7 बजे होंगे। अर तू काची नींद में मत जगाया कर, मेरे सर में दर्द हो जाए है। अच्छा, काम धंधा कोनी किमे, नींद नींद चाहिए है के? माँ गेल 1 घंटा लड़ाई करके गया बाबू बाहर, वोट वाट मांगण। क्यों? वोट मांगण बाबू गया है, माँ गेल क्यों लड़ाई करके गया है? थारे खातर। क्यों? मेरा उठदा कोनी वो टेम तै, के चक्कर सै? अच्छा, मतलब मैं 4 बजे उठूं और उठते ही फिर खेत में चला जाऊं? क्यों ना जा खेत में? सुन मेरी बात, बाबू की तो आदत हो रही है, ये इलेक्शन चल लेंगे ना, इतना बाबू न्यू ही रहेगा, खंडका बांध के, आज उठे सी बैठे, आज उठे सी बैठे, वो आवेंगे, 2 मिनट बैठे कोनी, उनकी बाट में सारा दिन खराब हो जाए। तो के बुराई सै इसमें? अर बड़ा बूढ़ा आदमी तो बैठा ही करे, और थाम बैठोगे भी जा जा के, अर खेत कार का बाबू करता रहेगा पूरी उम्र। बटेवणी, बुराई की बात कोनी, ठीक है, अपणा खेत का काम सै, आपां जमींदार है क्या माणस सां? अर बाबू नै बस या ले, वा धोती बांध ली धोली, खंडका लगा लिया, अर उठै जा बैठेगा, 20 माणसां उठै जाके होक्का भी होगा, चाहे वो मंत्री ना हो ना, लेकिन ये कोनी उठे उठे। मेरी बात सुन, आपां किसे कै जावांगे ना, काल जद कोई अपणा आवैगा किमे काम तै, ठीक सै, अर जै आपां हाथ हिला देंगे, तो कौन हाँ भरेगा अपणा काम की? एक बात सै, जमा धाप की बावली लुगाई सै। अरे कुण सा ब्याह मांड राख्या सै, अक भाईचारा कोनी आवैगा? या तो वोटां की लड़ाई सै, कोई आओ अर चाहे ना आओ, आपां नै के मतलब सै? मन्नै तो बेरा नी, तू खड़ा हो ले अर चल्या जा खेत में, बहुत हो ली, सारा दिन सुणदी रहूं, कदे थारी, कदे नी ना म्हारे बाबू की। एक बात बता, तो बाबू किस खातर वोट मांगदा है? मेरे तो इब लग समझ में कोनी आई है। अरे तन्नै बीए कर राखी है, तन्नै 4 साल हो गए इस घर में आए हैं, किते आंगनबाड़ी में सुपरवाइजर लगवा दे, ठीक सै, वर्कर लगवा दे, वो बात तो सही कोनी। बस उनका पूंजड़ा पकड़ी, उनका गेल हांडी जाओ। एक बात बता, नौकरी गाल में धरी के, कोई भी ठा ल्यावैगा? कर्म के होया करें तो, कर्म जोर दे जा तो लाग जा, नी तो टाल सै। अच्छा, नौकरी नै मंत्रियां का हाथ में सै, ठीक सै, जिसका नंबर लिखणा है, लिख दो भाई। अर अपणे धोरै तो 20-30 लाख रुपये देण नै उन्हें, तो धड़क देणे नौकरी मिले, फिर आपां 1 रुपया देवां कोनी बे। बस तो फिर अपणे उस पर रहो, अपणा कर्म में कोनी तो अपणा घरां बैठे सां, क्यों टेंशन ले रहे सै? किमे कमी है के घरां खाण पीण नै? अरे घर में सरकारी नौकरी होणी जरूरी है, न्यू कह्या करें हैं, एक नौकरी तै तीन पीढ़ी सुधरे सै। अच्छा, जिसकै नौकरी कोनी वे तो भूखे मरेंगे फिर? अरे भूखे तो कोई भूखा ना मरे, तू किसी किसी बात, एक बात है भाई, तू तो दादा ही बात ठा ठा ही लेण लागी। ये तो थम न्यू कहते हो ना कि मैं धंधा मैं ही करूं, तो मैं प्राइवेट धंधे कर लूंगी, सरकारी नै के धरया है? अरे ओ बावली, एक तो प्राइवेट नौकरी करेगी तू, ठीक सै, गली के लोग न्यू कहेंगे, देख ये रे, देख या जा भाई 6000 रुपये की नौकरी करके आवे है, अरे या बेरा कोनी 8 बजे जा है, 5 बजे, 100 बात उठे हैं। और जो सरकारी नौकरी लाग रही हो ना, चार बात बतावां, म्हारी बहू नौकरी लाग रही है रे। अच्छा। हाँ। भतेरे भाषण सुन लिए, अर खड़ा हो ले, के लेगा खड़ा होण की? पाणी भी सिला होगा नहाणा खातर। मैं कोनी नहांदा, जा खेत में जाणा सै तो। क्यों, नहा धो के जा अपणा। नहा धो के मैं सुसराड़ जाऊंगा, खेत में जाणा सै, मन्नै बेरा है, वो ही रोटी अर पूड़ियां। के करूँ इस आदमी का, यो आदमी नहाण तै इतना कटै सै, नहा लिया कर कोई तो। ओहो, घणा नहाए तै किम्मे कोनी होणे। अक मैं इसा ए काला रहूंगा, मन्ने बेरा सै। अरे जी करे तो नहा लिए, और ना करे तो टिकड़े खा ले उठ के। ठीक सै, तू रोज तीन तीन बार नहावे है, होगी पूरी। मैं तो इसे ठीक सूं। हो री काली पाडी बरगी। हाँ, मन्ने या शिक्षा दे, नहा ले। ल्या, चाय की घूंट दे दे, चाय पी के चल्या जाऊंगा मैं तो। माँ! ठीक है। माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, ठीक सूं। हाँ। आगी मैं तो। आगी तू तो ठीक सै, फिर कम तै कम बता तो दिया कर, आऊं सूं, फोन फान कर दिया करे। इब अपने घर में आण ते न्यू बताऊं अक मैं आऊं हूँ? आई, फोन तो तू रोज करे सै, फिर न्यू बताण में के जा था? एक बार जिक्रा कर दे, तो मन्ने भी बेरा पाट जा। सरप्राइज। ए तै रहण दे सरप्राइज प्रूज ने। अच्छा, न्यू बता, इब काल किसा सूट दिवाओगी? आए, आंदे राजी की ना खुशी की ना, आंदे बेरा सूट किसा दिवाओगी, हाँ? ओ, राजी खुशी की दिखण लाग रही हट्टी कट्टी मन्ने सही। मैं जाए थी आई हूँ, इब करवा चौथ ना आण लाग रहा है। फिर करवा चौथ ने तो सासू ल्याओ, सुसरा ल्याओ, के बटेऊ ल्याओ, बता सूट। तो बटेऊ भी ल्यावेगा और तू भी ल्याओगी। माँ का तो न्यारा होया करे। या कद पाछे रिवाज होगी, पहला करवा चौथ ने भेज्या करे माँ सूट, आए गेड़े थोड़ी भेज्या करे सै। तो न्यू ए मान ले मेरा पहला है। चाले करगी, बातां में तो किसे ने ना झूलण दे तू। माँ, इब काले 3000 ते नीचे एक भी सूट ना लियो। 3000? आए, अपना ब्योंत भी देख लिया करे। तेरा भाई कौन सा नौकरी लाग रहा है, और अपना ये खेती ए सै, जब मालिक सुथरी ढाल देवे किमे तो ठीक सै, ना तो थाली में घाल्या घुल्या खोस ले यो। कितना ही दे ले माँ भगवान, पर तेरी तो नीत इसी ए रहेगी। आए, नीत के करेगी? इब तने कड़ी तार के दे दूं के? हैं? कड़ी तार के क्यां ती दे दे, छोरी का दिया तो आगे आया करे। 15 दिन पहले आई थी, कै सूट लेगी थी तू? हैं? पांच सूट लेगी थी जब भी। तन्ने लाग्या 15 दिन, पूरे 17 दिन में आई सूं। ए भगवान, तो एक दो दिन का के फर्क हो गया? हैं? फर्क क्यां ती कोनी हो गया, तन्ने के बेरा सासरे में क्यूकर रहूं सूं। अर मन्ने तो थारी घणी याद आ रही थी, अर मन्ने सपना भी इसा आया था, अक तेरी माँ सुथरे सुथरे सूट दिवाओगी। ए भगवान, सारे सपने साची ना होया करें, ठीक सै। अर याद आवती तो मेरे तै फोन पे बात कर ले रिया ले। मन्ने कोनी। साल 6 महीने में आओ ना जी, सुथरी लाग्या करे छोरी। हाँ, इब मेरी इस घर में या कदर रहगी, कती शर्म नहीं आती तन्ने। इब तू मन्ने कती देख कर राजी नहीं, तू इसी बहू बेटे आली होई, तन्ने तो बहू छोरी की कदर ए कोनी रही इब। बेटी, मेरी बात सुन, बाहर भी कोई देखे ना, न्यू सोचे इनका छोरी रोज आई रह सै, अर तेरी भाभी भी न्यू सोचेगी, अक या तो रोज ए चाली आवे सै बैग ठा के, इज्जत ना होया करे सै न्यू। हाँ, इब बाहर क्यां तै मतलब राख तू, अपनी बेटी तै मतलब मत ना राखिए, हैं? तन्ने मेरा सुख दुख कती नहीं दिखता, कती न्यू नहीं, अक छोरी ने याद आ रही होगी। ए बेटी, तन्ने के किमे दुख सै, हैं? अर याद आ रही थी तो कहण लाग रही, फोन पर बतला ले, हैं? आजकल तो वे फोन इसे चल रहे हैं, आमी स्यामी दिखी जा सै जमा। तो इब आगी तो के हो गया? इतना कती सुहाण कोनी मेरी, धक्के मार दे मेरे, आ लेण दे मेरा बाबू ने। हाँ, बताऊंगी तेरी। ए भगवान, मैं तेरे धक्के मारण की ना कहती, ठीक सै, तन्ने समझाऊं सूं बेटी। यो के समझाणा होया? तू आई के कहण लाग रही, क्यों आई, क्यों आई? यो कोई मतलब सै? बस इब रोण लाग गई, रोण ने आ ले बस। कहूँ तो अच्छी सूं, तन्ने लागण आवे सै या बात। तू किमे अच्छी कही ओड़ी होई माया, तू सोच समझ के तो कह ले। जब कंवारी थी जब अलग बात थी, ब्याह थे आई होई पाछे मन्ने इसा फील होवे, तू मन्ने पराया महसूस करवाण लाग रही सै। मन्ने कई बार इसा लागण लाग जाए, यो मेरा घर कोनी। बेटी, घर तो तेरा ही सै। एक बात बता मन्ने, तू देखे तेरे मामा के जांदी सी तावली तावली, हैं? साल में भी मुश्किल तै नंबर पड़या करे मेरा, न्यू सोचूं जा आऊं, टाल कर दूं। पर तेरा ना जी करता होगा। एक साल में जाऊं ना, सारा ने आच्छी लागूं हूँ, बांडा बांडा भी कोनी आवा, म्हारे आ जा बुआ, म्हारे आ जा बेबे। तो इब के कहना चाहवे है? मैं तो आऊंगी, मैं तो कोनी साल भर लगाऊं, ठीक सै? ए, ठीक सै, आज ये तेरा कोनी समझ में आवा बात, ठीक सै, ले मैं चा पाणी ले आऊं तेरे खातर। जूस पीऊंगी। जूस ले आऊं सूं बना के ने, बस इब मुंह ने ठीक कर ले, रुस्सा ना। उन्हें कह दे। रुस्सी जागी, ब्याह तो छोड़ दे यार, सासरा में भी न्यू रहा करे। उन्हें कह दे, मेरी भाभी ने, वा बना देगी। मैं बना ल्याऊंगी, रहने दे। क्यां ती, तू क्यां ती बनाओगी? उन्हें सिर पे बैठा ले, फिर वा नाचेगी ना। मेरी बात सुन, घर बसाणा सै, सिर पर ना बिठा रही। हाँ, इसमें घर बसेगा, समझ में आ जाएगी। जो तेरा चोटा पकड़ पकड़ बगाओगी, बेटी ये काम आओगी आखिर में। किम्मे कोनी बगावा, ठीक सै। अर बेटी ठोड़ ठिकाणे सुथरी लाग्या करे सै। देख। बाबू! ए भगवान, डट जा। तू बना ले, मैं मेरा बाबू धोरे जाऊं हूँ। कविता, के करे सै? के करूँ थी, देखे, ध्यान का कपाट धरे हो रहे, मंदिर में दीवा दावा लाऊं रे। मैं संगवा दूँ। ठीक है बेटी, सारा सामान न्यू धर दे सै। नौरते भी आण लाग रहे हैं सिर पे। और नौरते दो ही दिन रह रहे होंगे, नौरते के तो मेरे और है ना? झाड़ दूँ, बरत करांगे, अर फिर कोनी हो भूखे बरत। ठीक है, और मैं न्यू कहूँ थी, बरत भी आवैगा इब करवा चौथ का। हाँ माँ। तेरा सूट ले राख्या ना करवा चौथ का, वो उस टींगरी ना दिखा दिए रेखा ने, लोभण सै वा, तन्ने बेरा सै उसका। तो क्यों हो माँ, वा सी मंगवा लेगी। ए रहण दे, इब 17 दिन पहले तो आई थी, हैं? छह सात सूट लेगी थी, हैं? अर इब भी पड़वाने पड़ेंगे, अर वा पड़वा के भी ले आवैगी सूट, अर उसने भी ले जाएगी, लोभण घणी सै। मेरी माँ, क्यों बोली हो रही सै? छोरी है, छोरी तो घर का लोभ करया ही करे। बेटी, छोरियां ने भी ढंग ढंग का दिया करे, न्यू कोनी कड़ी तार ले जा। कोई बात नहीं, इबे बैठे हां ने, कमाण लाग रहा है थारा बेटा, बाबू रह्या। बता, एक तो छोरी सै लाडो कोडो, उसे नहीं देवांगे और किसने देवांगे? फिर एक सै तो सारा सब किमे उसे ने दे द्यां, हमने कोनी जरूरत, आगे बालक भी होंगे, बता के कोनी चाहिए। ते कितनी सोच रही है माँ, कितनी सोच रही, मर जाएगी ना टेंशन ले लेके, ना लिया कर इतनी टेंशन। और उसने पहरा, मन्ने पहरा, एक ही बात है। और वो भी मेरे पे तो साड़ी को लाई थी, चाचा का छोरा का ब्याह में थी, हाँ। वा पहर लूंगी। साड़ी बांधूंगी मैं करवा चौथ पे, सूट कोनी पहरूं। सातम ने पहर लिए सूट, ठीक सै। कोई ना, मैं सेम बना दिया ही वो तो। बस तो, उसने ना दिखा दिए बस, वा ल्यावण की कहती सूट और लिया होगी। फिर दुआ लियो और दुआ लियो। हाँ तो जिद्दे तो कहूँ सूं। अरे वो के नाम है, घेर कानी जा आई थी के? माँ, गई तो थी मैं, पर तगाजा करके आ गई थी, सब्जी गैस पे धर के जा रही थी। अच्छा, कोई बात नहीं। गोबर तो घेर आई मैं। वो तेरी ताई है ना रामफल आली बहू? हैं। वा न्यू कहती एक बै थारी कविता ने भेजिए, वो के बनवावै थी तेरे पे। वो कह तो थी, ए घिया के कोफ्ते। अच्छा। बोली, म्हारा नाम ते कोनी बेबे, मन्ने तो नाम सुने था, थारी कविता ने भेजी। परसों बनाई थी ना, जब खाए थे उसने। अच्छा, जिद्दे तो न्यू बोली, मैं थारे वो खा के आई सूं, बोले, नाम कोनी आवे बेबे। बोले, अच्छा, पकोड़े बना रखे थे, हाँ। पकोड़े कोनी देता ये। कोफ्ते हुए हैं, बोले, ये क्या बना मग्गी है कि ले, हमने तो घिया अच्छी को लगदी, बोले, आ तो नरी स्वाद लागी। कहे थी, हम तो बोला घिया ना म्हारे नी लागे बेबे, पड़ोस में दे दिया। हाँ, बोली, पाछे थारे दे के आया करूंगी, बोली, वो पकोड़े तो खा आऊंगी। वही है घर का साग और घर की लगी हुई चीज किसने मिले? ठीक है। बाहर मंडी में जान का जहर मिले सै, लाल लाल टिक्के कर दे हैं पूरी साग सब्जी ने। ठीक है, अपने भी जाए तो लगावां सब्जी। और घेर कानी गई थी, वे भिंडी ला राखी, अपने तोड़ लिया और थोड़ी सी। माँ, तै ही तोड़ ले, इतने बेरा मेरे तो आप एलर्जी हो जाए भिंडियां तै। कोई बात। तोड़ लाइए, और मैं जाऊं इतने पाणी आ रहा, पाणी भर दूं, फिर दोपहर का पाणी चला जावैगा, पाणी है नहीं एक बूंद भी। या तो ठीक कहो सै। और पीण का पाणी की वो भर ल्यांदा, अशोक ने कह दे कम पर आग लिया क्यों? उसके भरोसे ना रहा कर, इतनी सुना के गया तड़के भी मन्ने। क्यों? क्योंकि बोला टाइम तो पहला ठा देवे सै, मेरी तो नींद खराब कर दे, तने किमे काम कोनी के, तने मेरे के लिए आंगली तोड़नी। काम की ना कहूँ। कह दे रे, राजे महाराजा का जन्म ना ले रखे, न्यू कह, किसान का बेटा है, और किसान तो 24 घंटे है ना मेहनत करया करे, सोया ना करे। ना माँ, अपने तो बस की बात कोन्या, शेर के मुंह में हाथ देणा और उसकी कहणा एक बात बराबर सै। अपना ना आप समझा लिए, के बेरा कोई रग बता दे मेरी, कौन छुटाओगा? अच्छा, न्यू कुकर हाथ लगा देगा, हम न्यू ऐसा घर में फिर। घुर्री घुर्री मार कर है मन्ने तो। फिर तू बताया करे, जितो न्यू कहेगी ना माँ के मी कोन का मन्ने तो। ए माँ, के कहना, घर में बात होवेगी, लोग तमाशा देखेंगे। अर मर्द माणस तो थोड़ा बहुत लुगाई ने कहंदे रहे ना, तो लुगाई लाइन पे चालदी रहे, नहीं तो है ना गाड़ी पटड़ी ते तले तो होंदी आनी देर कोन लागे। अच्छा, फिर न्यू कह दे ना, मन्ने सुणन की आदत पड़ रही है माँ, हैं? के करूँ माँ, खई भी तो मैं ही पाड़ी रखूँ उसके गेली। अच्छा। फिर वो जब काम लाग जावे टाइम ते, तो मैं क्या ना कहूंगी उसने, नहीं ना बाबूजी ना आया रहा है, वो तो हमने सुनाई जा है, फिर इसके ऊपर गुस्सा आवे मन्ने, ये सुणदे नहीं उनकी। के करे, वो भी नहीं सोचा है, थोड़ा घणा हाथ बटवा दे खेत में, तो उसका भी किमे काम आधा हो जाए। या चीज तो थारे बेटा ने सोचनी चाहिए ना, बाबू कितने दिन करेगा? कोई बात ना, समझ लेगा। हैं? और दूसरा तो मोटर चला के आ रही हूँ माँ, पानी भर ए, भर ले, कदे और टंकी भर गई हो, पड़ोसी भी रोले करेंगे, म्हारा पानी कोन चढ़या ने। ये भी भांडे मांज दूंगा ना, उसका भी काम बट जाएगा। ठीक, और फिर धार धूर काढ लिया मैं। अरे रांडिया सा, तने कती शर्म नहीं आती? बेबे, एक बात बता, तू रांडिया किस तरह कहवे है? तो रांडिया ए सै तू। तन्ने सत्ती लागी, तेरा बटेऊ काम कोन करवांदा? ना, मेरा बटेऊ तो ईंट भी ना मारे, तू काम की कह सै। ईंट भी ना मारे? फिर तो बटेऊ ए कोनी किते तै। बटेऊ तो सै, तू कोन्या किसे कर्म का, जो कासण मांजता हांडै। बेबे, इनमें तो चार गिलासी तो ये तेरी हैं, ठीक सै? फिर मेरी सै तो? जड़ै पीवै उठै धर दे है। अरे, जब आ रही बहू अपने आप मांज लेगी, क्या दी खामखा इसके पाछे पड़ रहा सै तू? एक बात सै भाई, बोली भी सांस वाली सीखी। अरे, मैं न्यू कहूँ बेबे, अपना रल मिल के काम कर लेना, तो रोला कोनी हो उस घर में। अच्छा। हाँ। मन्ने तो इसा लागता कोनी तम रल मिल के काम करो, मन्ने तो इसा लागे है तू ए करे सारा काम। के बात है, सारा काम के करना है? वा चा पी ले, मैं कासण मांज दूं, ठीक है? वा, मैं सब्जी काट दूं, वा बना ले, वा इतना रोटी खा ले, मैं इतना एक आध रोटी भी सेक दूं। बेबे, सारे काम घर में रल मिल के करे ना माणस, अपना बांट ले, ठीक सै, इब यो मैं काम कर लूंगा, घेर में तावले से जावांगे, दूध काढ ल्यावांगे। कमीण ओ कुत्ते, इस तै बढ़िया तो दिहाड़ी पर जा ना तो 2 रुपये ल्यावे तू घर में। आड़े के मिलैगा तन्ने? शादियां में है ना, जब सावे आवे ना कासण मांजण के, उड़े जाया कर तू। बेबे, किसी बात करण लाग री है, तन्ने जमा ए मजदूर मान लिया के मैं? तो भाई, ठेकेदार तो मन्ने कासण मांजता ना दिख्या है। देख बेबे, इलेक्शन का टेम सै, पांच चार बाबू तो आगे बैठ जा, पांच चार लुगाई आ जा, इब वा बेचारी दुखी हो ले सै एकली। दुखी हो ले, उसका सैतीर में चढ़वाओगे के उसने, रांड के गुलाम तू? ऐसे बोल, ऐसे बोल, क्यूकर पड़वाण लाग री म्हारा? मन्ने तो भाई कती अच्छा नी लागता, और मन्ने तो इतनी भुंडी दया आवे है तेरी, और ऊं तो कलिया ढेठ तू सै ए नी करमां जोगा। देख बेबे, बात सुन ले, एक तो देख कलिया नहीं कह देगी। ना, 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 फेयर एंड लवली लाया कर फिर तू। फिर ल्याई होंदी। अच्छा, वो भी मैं ल्या के दूं? मंगवा ले अपनी रांडी पे जिसके कासण मंजवावे। एक बात बताऊं, न्यू कहा करें हैं, देख, बाहण ना भाई कितना प्यारा हो है, उस खातर बेरा कोनी बाहण के कर दे, फिर तू आ भाई। ना रे भाई, वो भाई भाई देख्या जा है। अच्छा, मैं तेरी माँ का जाया कोनी मतलब है? सै तो माँ का जाया, पर कदे कदे मैं कंफ्यूज हो जाऊं। कदे तू पड़ोसियां का हो। अच्छी बोल ले, अच्छी बोल ले, ना छतेगी, बुलाओ माँ ने। तेरे मेरी शक्ल मिलती कोनी, माँ ने क्यों बताऊं? हाँ, ठीक है, माँ मिल भाई तेरी। ये पाट ग्या बेरा मैं किसका हूँ, ठीक है। पाट तो के गया, बस धक्का ही लाग रहा। बस तू बाबू पे चली गई, मैं माँ पे चल्या गया। और भगवान ने भी न्यू कोताही सी कर राखी है। है पुता। क्या तै? तन्ने तो ज्ञान कोनी क्याहें का। ज्ञान क्यों था? मैं माड़ा 8 महीना में हो गया था, तू पूरी 10 महीना में होई है, बड़ी सुथरी जावेगी। जा, भीतर बैठ जा। भीतर तो के बैठ जाऊं, मन्ने तो शर्म आवे, तू कासण मांजे जब बाहर का कोई, उसकी सलवार और धो दे तू, न्यू कर ले। बेबे, मान जा, मैं नी कुछ ना ताने मारे। ये ताने की बात सही है, ये तन्ने खुद शर्म आनी चाहिए। अरे घर में वो उसका के मतलब के करेगा, मेरे तो समझ में बात कोनी आ रही है। वो पड़ी पड़ी फोन देखण लाग रही। मैं तो उसने शीशा में जड़वाऊंगा, ठीक सै, और पायां में दाने गेर के धोक मारूंगा। तन्ने के मतलब है बता इस बात से? ना, मन्ने कोई मतलब कोन्या, तार ले आरती और मन्ने दे दे 10,000 रुपये, सूट ले आऊंगी अपने। हाँ? हाँ। 10,000? हाँ। फिर बेबे न्यू करिए, तू 10,000 के पांच सूट ले आइए, 2-2 हजार वाले। वा मेरी मर्जी, चाहे मैं एक ले आऊं और चाहे मैं 50 ले आऊं। ठीक सै, तन्ने 10,000 रुपये चाहिए, ठीक सै, हाँ। फाइनल होगी, तन्ने मिल जाएंगे। हाँ, मांज ले अपने कासण, रांडिया। ठीक है, मैं 10,000 के सूट दिवाऊं और मैं रांडिया। ए बेबे, ठीक सै, 10 के भी 12,000 रुपये दूंगा मेरी बेबे ने, चाहे मैं बेशक काला हो। पवन है? हाँ, चंद्रपाल है। हाँ, के ढंग सै? बस ठीक ठाक भाई, तेरी सुना। के कर रहा है तू आजकल? के कर रहा है भाई? और रामफल सै, लेबर दूसरे दिन बुला ले, बोला, चाल, आज भी मीटिंग सै, आज भी मीटिंग सै। और तू किसे पर्चे ठाए हांडे है? अरे ये देख। के देखूं? नया उम्मीदवार आया सै। अरे नए आवे तो उम्मीदवार भाई। एक बात बताऊं, ये उम्मीदवार इसे आवे हैं, अक सारे का रंग चढ़ा दे हैं, नेता म्हारा, नेता म्हारा। अरे यो देख, यो सही काम करवावेगा एक नंबर का। देख इसने के के लिख रख्या। के लिख रख्या है? पीने का पानी और गलियां का समाधान कर देंगे। गलियां के समाधान कर देंगे? पक्की करवा देंगे गली और नाली बनवा देंगे। और नालियां की सफाई कौन करेगा? सफाई तो और लाग रही है कर्मचारी। कोई कर्मचारी, तू नू बता दे, अपना बारणा के कोई कर्मचारी आया सस्ती? मैं बताऊं के? हाँ। कहनी पड़े सै उन नू कोन्या हुआ भी से दारूखोरे पकड़ राखे सै, और रे फटे पौआ मारे सै, और बेरा कोनी भाई कड़ रहे हैं। एक बात और है, वो सफाई कर्मचारी इसे पकड़ राखे हैं, जिन्ना घरां तो को पूछता नहीं, और वो आड़े बैठा दी ले आके ना। मैं बताऊं, तनख्वाह का वो सरपंच है ना, वो भी काम का कोनी। वो मराबड़ा आपके घेर में काम लगाए रखे, उन्हें गोबर ठा ल्यो, यो ठाण ठीक कर दो, यो भैंस बांध दो। आज दोयां तो उड़े पकड़ी राखे सै। मैं तो कह के आया और दिन। सरपंच का खोट कोनी है, वो सरपंच का धोरै आके न्यू कहते हैं, अक बोले, "बाबूजी, सांझ ने एक बोतल मरवा देंगे, आराम ने घंटा 2 घंटा आड़े रख के ना छुट्टी कर दिया।" अरे भाई, खोट तो सै, नू कह भाई, गाम का काम करो, गली साफ करो, हैं, नाली साफ करो, उनका काम सै यो। तनख्वाह क्या ही मिला है? एक बात था, वो सरपंच काम क्यों करेगा जिसने न्यू देख रखे है शुरू तै, अक भाई म्हारा आपस का काम सै। और दूसरी बात, रुपये दे के वोट लिए हैं, जिनने रुपये दे के वोट लिए हैं ना, हाँ। वो काम कोनी करे, काम तो वो करेगा जो बिना पर्ची खर्ची बने सै। मेरी बात सुन भाई, काम तो यो करेगा, इतना ईमानदार सै। अब बूझे ना, ना तो किसी ने दारू पियांदा, ना रुपये देंदा। अब वोट दे दियो, काम करना मेरा जुम्मा। अरे यो तो अपनी जगह पर ठीक सै, फिर जो खर्चा ही नहीं करता, उसने तो लोग हरावेंगे, जीतण कोन दे, देख लिए, टांग पड़ी तो हमारे ही देंगे नहीं ना। हाँ भाई, तेरे मेरे बरगे नू कहेंगे तो फिर वोट कौन देगा, फिर किस तरह बनेगा यो? एक बात बता दे मन्ने, तेरे और मेरा वोट तो जीत जाएगा यो, दो वोटां तै? वोट बताऊं? हाँ। एक वोट की हार जीत हो जा सै। एक वोट की? हाँ। एक वोट तै तो हार जा अर एक वोट तै जीत जा। कहण का मतलब यो है अक वोट बहुत ए कीमती है। बहुत कीमती नहीं, बहुत ए कीमती। कहण का मतलब यो है अक एक वोट यो फैसला ले सके है अक अपणे ऊपर राज कौन करेगा। हाँ। तो इसका मतलब यो है वोट गेरना जरूरी है। और इसका मतलब यो भी है अक वोट सोच समझ के गेरना चाहिए। हाँ भाई, किस ताईं देणा, अपणा यो काम करेगा कि नहीं करेगा। क्यों कदे देश गलत हाथां में ना चल्या जा। हाँ। है ना? और गलत हाथां में चल्या गया, हाँ, तो तन्नै बेरा खराब माटी होंदी नी बार कोनी लाग्या करे है। या बात तो चंद्रपाल तन्नै लाख रुपये बताई। एक और बताऊं, ये घर ना रह जा कई आदमी। हाँ। बोल्या, यार, अपणा वोट गेरण तै के हो सके? अपणा के घर का उठ रहा है। हाँ, और उनके कारण वो जो सही उम्मीदवार हो ना, वो हार जा सै और गलत उम्मीदवार बन जा सै। चंद्रपाल, या बात तो सोचण की है, सोचण की कोनी है। दो भाइयां में बैठ के बतला के सारा चीज समझाण की जरूरत पड़ेगी। हाँ। क्यों अक आधे तो इस आदमी के गैल हो रहे हैं, अक जिस आदमी ने पहले भी कोई काम कोनी करया, हाँ, और आगे तो वो करे के और उसकी सिफारिश करते हांडे हैं। सिफारिश तो उसकी न्यू करे है ना कि वो खर्चा करे है। दारू प्यावै सै उननै। हाँ, और दारू पी ली जिसकी, उसके वोट गेरने पड़ेंगे। हाँ। बोला, जिसकी खावै बाकली, उसे के तो गावै गीत। हाँ, न्यू बोल्या, और तो के बोल्या, तैं वोट लिया, बोल्या, 500 रुपये वोट के ले, ऊपर तै रुपये भी फूक दे हमरे से। एक बात और है, जो रुपये लेके रहे और वोट देगा, उसका भला तो कद्दे भी ना हो। देखो, मेरी बात सुन, मान लिया उसने 2 करोड़ रुपये, 4 करोड़ रुपये ला दिए इलेक्शन में, वो आपका घर भरेगा, अपना भला क्यां ना करेगा वो? या बात तो सोचण की चंद्रपाल। हैं? मैं तो न्यू सोचूं था इब ताईं, अब के है यार, एक वोट गेर देंगे। ना, ना भाई, एक एक वोट की कीमत है। और न्यू कहा करे, बूंद बूंद तै घड़ा भरया करे। या बात भी सही है। और यो उम्मीदवार देख ले, बन गया ना, तो 25 लाख रुपया मुफ्त इलाज सै अस्पताल में। 25 लाख का? हाँ, मान लिया भाई, किसे बड़ी बीमारी हो जा, हाँ। तो घर ते 1 रुपया भी कोनी लगेगा। हाँ। सारा सरकार देगी। खुद करेगी। हाँ, और देख, अपनी पिलसण कर देगा 6000 रुपये। भाई देख, मैं चंद्रपाल एक बात कहूंगा, जो यो मुफ्त इलाज आला है ना, यो तो बढ़िया लग गया। क्यों, गरीब आदमी का बस की बात नहीं, बड़ी बड़ी बीमारी हो जाए, इलाज करवा ले। और जो 8000 पेंशन वाली बात सै ना, आठ नहीं, छह। 6000 पेंशन वाली बात सै ना, या गलत बात है। भाई, या सही भी सै कई जगह। सही जगह मैं बताऊंगा मेरी बात सुन रहे, इसी औलाद सै, अब माँ बाप नै टूक कोन दे, अर मान लिया 6000 रुपये महीने मिल जा, तो अपनी रोटी पानी तो खा लेगा, किसे बिसर तो कोन रहेगा। चंद्रपाल है, तन्ने तो वा बात कही है जिसका फायदा हो है, एक नुकसान वाली बात भी सोच ले। जिस बाप की 6000 पेंशन सै और बेटे दो हैं, दोनों गैल हो ले हैं, अक पेंशन मन्ने दे, पेंशन मन्ने, उस पेंशन के चक्कर में कई बे बूढ़े खराब माटी हो जाए। भाई, या बात तो मानो, चल भाई, तेरी या मान ली। हाँ। फिर देख, सिलेंडर भी सस्ता करण ला रहा आधे रेट में। हाँ, सिलेंडर सस्ता हो गया। 500 रुपया। न्यू है बीरबानी बेचारी सब दिन चूल्हा में फूंक मार मार के, मार मार के दुखी हो रहा है। फूट जाए यार। मैं यो काम बढ़िया करे, एक नंबर आ कर दिया। और ले एक काम करांगे, वोट इसे का देणा अभी तो आप। हाँ, तो एक काम कर, इसका ऑफिस में जाता मैं, चल दोनों चल लांगे। ऑफिस में? हाँ। चल फिर यार, बढ़िया बात बताओ। एक बात और, नेकी और पूछ पूछ, हाँ। मेरे यो काम तो करण का है। और अपना तो खास आदमी सै, जांदे हाथ मिलाओगा। हाथ मिलाने की जरूरत कोनी, बस न्यू है अपना भला हो जाओ गाम का, और गाम का के बल्कि देश का भला हो जाना चाहिए। जिद्दे तो द्यां वोट भलाई खातर। चलो, आ जा। तो दुनिया हांडे सै मेरे वोट मांगदी। आ जा। चल। सुना है के? रेखा। के बाबू रुक्के मारता आया करे? उरै नै हो जा, उरै नै बैठ। क्या तो बाबू, मैं तो छोरी सूं। हाँ, तू तो छोरी है। चलो ठीक है बेटी, और सुना, ठीक सै तू? कै दिन हो गए आए ना, आज फुर्सत लागी है। ए बेटी, तन्ने बेरा ही हो, इलेक्शन का दौर चल रहा है, इलेक्शन में भाजम भाज, पां खोसड़ा कोनी पड़ रहा किसी का। हाँ बाबू, तमने तो इलेक्शन इलेक्शन दिखा है, मैं तो देखती है कोन्या। दिखण आड़े तेरी माँ रही, तेरी भाभी रही, तेरी बेबे रही, ओ भाई रहा तेरा, बेबे तो ने कितना होते हो। ना तू एक बात बता, वो जो भाई जाम राख्या, वो कासण मांजण ती जाम राख्या है? कासण मांजण ती? और रांडिया सा। चाहे ना बावली, किसी बात करे, भाई के बारे में न्यू बोल्या रे, कासण क्या मांजा था? बाबू कासण मांजा था, मन्ने तो बस कही है कोनी। इब एक बात बता, जाम्या था जब के राजी हो रहे थे, छोरा हो गया म्हारा, छोरा हो गया, छोरा हो गया, और छोरा कासण मांजण ती। छोरा बरगी म्हारा रेखा रही थी। हाँ। छोरा है रेखा। मैं तो सूं ए। हाँ, तो वैसे भी तो, और दूसरी बात, घर का काम करने में के आट लागे है, बहू ने किमे काम होगा? बाबू किसी बात को है? और के करो ये बे? तुम तो एक से हो बाबू बेटा। हाय बेटी, एक बात बता, ये बालकां के बारे में जो उल्टा सुल्टा बोल लूंगा, तो रोटी कड़ा खाऊंगा? ठीक सै, मन्ने थारे तो कोई मतलब कोनी। मेरे तो भी मतलब कोनी। बेबे म्हारी। ना, न्यू तो सै। अच्छा। मैं न्यू कहूँ थी कर ल्यो काम कुम। हाँ। उस तै मतलब कोनी मन्ने। अच्छा। मैं तो न्यू ए कहूँ थी। के कहती? के बे देता हो तो दे दे रपिये रापिये। रपिये? के करे रुपया? क्यां ती सूट नी ल्याऊं? सूट? हैं? देख, भीतर बिल्ली बड़गी के? बिल्ली बड़ रही तेरी, अभी काट देगी, के बात होगी? हाँ। रुपया के करेगी? सूट बाबू, सूट। सूट इब्बे के करेगी? लेके ना सूट तेरी माँ पे ल्या देगी। मेरी माँ किमे कोन ल्यावे। और हाँ, एक बात और बतानी थी, मेरी माँ मेरे तै न्यू कह दे है, तू क्यों आया करे? हैं? तेरी माँ कहवे है अक क्यों आया करे? हाँ। ए, न्यू कोनी कहंदी। बोली, फोन कर लेती, क्यों आई? ए बेटी, न्यू कोनी कहंदी होगी, तू मतलब कोनी समझी उसका। बाबू, मन्ने कोई मतलब कोन समझना। इब एक बात बता, मैं भी तो इस घर की छोरी सूं। ए बावली बेटी, किसी बात कर रही है? छोरी तो सही है, अर तने किमे चाहिए तो मन्ने बता, तेरी माँ ने मैं कह दूंगा, आप लेके दे देगी। ना बाबू, छोड़, मैं ना मंगवाऊं मेरी माँ पै किम्मे भी। मन्ने रपिये दे दे, मैं आप ले आऊंगी। आए बेटी, तू इसी बात ना करया कर। तो सारी किसी करूं बाबू? आए, के सिखाण लाग री तेरे बाबू ने? ले बाबू, देख ले, मन्ने के सिखा दिया, मैं अपने बाबू तै बात भी ना करूं। तू छोरी सर पे क्यों चढ़ा रहा सारी हाण? रहण दे, घणी मेर लेण ने, घणी लोभण सै या। देख ले बाबू, लोभण बता मन्ने, इब तू न्यू बता, मैं अपने घर तै ना ल्यूंगी तो कड़े तै ल्यूंगी? फिर न्यू कोनी आखिर साल 6 महीना में आवे ने। देख ले बाबू, मैं या बात कहूं थी, भी मेरे तै न्यू ए कह। देख ले बाबू, साल 6 महीने मेरा जी लाग गयो मेरे आने घर में। फिर तो मैं भी तेरे मामा के जाऊंगी, तू आड़े डट जाई तने, ठीक सै? अरे खैया, बात क्यूकर गई बेटी, वो बिराना घर थोड़ा है, वो तेरा घर सै। देख ले तो। मेरा तो यो है। देख। उस घर ने अपना समझेगी ना जी, तो वो अपना होगा। देखे बाबू। अच्छा, तू न्यू बता, तन्ने कितने रुपये चाहिए? दे दे 10-11 हजार। हाँ? 10-11 रुपये मांगे सै के किमी? 10-11 हजार दे दे। रुपया का लागे सै? इतनी तो मन्ने पेंशन भी कोनी मिलती, 3000 रुपये मिले सै। के कमाई सै अपनी न्यारी? तो दो तीन पेंशन तो हो रही होंगी। जणू म्हारा खर्चा है कोनी किमे। देख ले तो तेरी लाडली ने। बेटी, मेरी बात सुन ले, ये मेरे धोरै 1000 रुपये पड़े हैं। 1000 रुपया के आवे बाबू? क्यों, आवे क्या तो कोनी? एक सूट भी ना आवे। बढ़िया सूट आ जाएगा एक। कोनी आंदा बाबू। तेरी माँ तो ले आवे 1000 रुपया में सूट, हाँ, बल्कि पीसे बचा के ले आवे। ना बेरा क्यां का। बेरा क्या तो कोनी। ले, इन्ने सारा बेरा है। कुछ ना बेरा बाबू, या तन्ने बहका ही राखे सै। तू मन्ने बहका करे। मन्ने के बहका दिया तेरा बाबू, बता। मन्ने को था, इस छोरी ने बढ़िया सूट दुआ ले, ये मैं दे दूंगा तन्ने 1000, मेरी गोज में पड़े हैं, और 2-3 हजार और दे दूंगा। के बात हो गई? न्यू कहे, मन्ने 10-11 हजार रुपये दे दे बाबू। फिर के बात होगी? के बात होगी? देख। माँ, एक तो बावली बावली बात करती हो तुम। या इसी घर जाम्योड़ी सै इस घर में। और बात सुन, इसका पूरा पूरा हक सै। भाई, यो घर तकड़ा की न्यू करो, एक बर दे दो इसे, ठीक सै? एक बर क्यों दे दिया? तो ठीक सै, या आ 15 दिन कोनी होण दे, जा पहले आ जा, सब बता कड़ तै ल्यावां इतनी। तो फिर मैं कित जाऊं? कित जाऊं मैं? तेरा सासरे ना करे, कित जाऊं? फिर सासरे ब्याह राखी तो के मतलब होया? मेरा ना जी लाग इतने दिन उड़ै। अरे म्हारा तो लाग रहा साड़ा है। फिर तेरा ना जी करता होगा। ए प्यारी बेबे, बात सुन, तेरा जी करे ना तू सीधा, ठीक सै, और 15-15, 20-20 दिन डट, ठीक सै, जितना ना बटेऊ कहंदा है कोनी, हैं? हाँ। एक काम करो, मुंडा बटेऊ ना का तो रोज मुंह उठा के आ जाके। खेत में जावा। और के कमाओगा? के कमाऊंगा? वो डांगर बड़ जा बाड़ी में। वो मन्ने को तो तार मार दे, तार लेके ना। बाबू, मार रखे तार। इनका इतनी कपास होगी कि मैं तो बिहारी ले अरे, सुन मेरी बात, मैं के पीसे पड़े, अल्लाह। माँ, पीसे दूंगा तन्ने। अच्छा, ना कहे। बाबू मेरे हैं। ले। ले बे, गिण ले, ये मन्ने भी देने किधर ताई? देने, तेरे तो न्यारे सै। ए बावली, ये इसे के हैं, ये के बिराणे हैं? मेरे बाबू के न्यारा हो रे कमा। ना, फिर बाबू तो पेंशन लेवे। तो फिर ये सारे क्यों ले लिए? भाई ने दे दियो कि मैं तार तूर लिया आवे और तार खुट्टा कर देगा। भाई, घर में किमे सामान की जरूरत कोनी क्या हमने? इस छोरी ने ना, वो इसकी मशीन खराब हो रही है, वॉशिंग मशीन खराब हो रही है ना? हाँ। बाबू, वा और दिवा दी इसने। वॉशिंग मशीन बाता दाव है के? कितने ले आऊंगा इतने रुपये? इसी बावली बात करने लाग रे। क्यां ती बाबू थारे धरती में टिक रे, बतेरे कमावे फसल में। आए, तेरे ससुराल आले के धरती में टिक रे के, न्यू बता। माँ, किसने कह तू? इसने कहूँ सूं। ना, छोड़ दे, मैं तो बुद्धि ने। अरे बाबू, मैं जाऊँ। ठीक है, यो रोला कोन छोड़े। अरे बेबे, तू चिंता ना माने, ठीक सै, तन्ने रुपये मिल लेंगे, बस। कहूँ ना, ये तो टिंगर कोन काटे। एक साइड देख, एक पास देख बेटी, तेरे भाई का घर भी देख ले, न्यू देख ले, जमींदारा ए करे है। मेरा भाई बेशक तो थोड़ा काला है, पर उसमें समझदारी बहुत सै, ठीक सै। उन्ने न्यू बेरा है, भाण ती छोरी ती देवेगा तो तन्ने दुगना मिलेगा। वो ज्यां ती ना नाटा, मन्ने क्या इन्हें। बेटी, इस बात का मन्ने बेरा। वो तो आपका फर्ज निभावे सै, फिर तन्ने भी तो सोचनी चाहिए कि मेरे भाई के बारे में। मैं सोचूं हूँ, जब्बे तो मेरा भाई का दुगना मुनाफा हो, जब्बे तो मैं आऊँ बार बार। भगवान, इस इसका समझ में कोनी आवे के। या तो भाई के चांदी के मंडेरे करके जागी। हाँ, और के, मैं तो न्यू चाहूँ मेरा भाई नरा खूब लदो बदो, और मन्ने इतने दिए ना अगली गेड़ इतने घणे। एक काम कर बेटी, इसमें तो 500 रुपये लाग रही सै। के करेगा बाबू? ए, तमाखू ले आऊंगा, गोज में 1 रुपया भी कोनी। बाबू, बिना हुक्का पिए ना डट्या जा। ए, फिर माणसां में बैठ जा, किते खर्चा पाणी खातर चाहिए 500 रुपये ली तो। 500 झड़का ली। हाँ। बाबू, 100 रुपये ले ले। हे भगवान। रहण दे, तू राख ही नहीं। मैं तो न्यू सोचूं सूं, मैं खाया तो भतेरा था टींगरी का बखत, इसी भूखी क्यूकर सै या? देख ले बाबू, समझा ले मेरी माँ ने, मन्ने भूखी कहवे है। समझ रही सूं मैं तो। बताऊं के है? या है इस घर की लालची नणंद। नणंद? हाँ, बहू की तो नणंद होगी तो। तो बाबू, ये बताओ, मैं बेटी हूँ थारी, तम मर जाओगे जब कह लियो। अब म्हारा मरे बात उसकी नणंद तो म्हारा जिंदा जी भी रहेगी, पाछा भी रहेगी। ना, मर जा फिर कहण कोना होगा। हैं? हाँ, इतना बैंडी जाओ तुम। हाँ, हम बैंडी जाओ। मिले। इब किमे करी जाओ। इतनी, मेरा काम करूँ, इतनी मान सूट, न्यू करा, इतनी मान सूट लेने की जरूरत कोनी। मेरी माँ, मेरे मामा का ले रही, ले लूंगी। एक भी कोन दूं। हाँ ना देवे, इबे देखूं मैं तेरी अटैची में। हाँ, ताला मार राख्या है। बता, वो बहू बेचारी गाम भी कोन जा, और उसके मैं भी ना सिमाऊं, या ले गुच्चा सारे ने। वो तेरे लिए हमला हो गया। हमला हो रहा सै। ले बस, गोज खाली करके चाल अपना और खेला। देख माँ, यो तो है रेडीमेड जो थाम ले, इसकी फिटिंग करवा ली मैंने। सही हो गया ना ये? हाँ, ये सही सै। जी तो घणा खुला था जमा ए। अर माँ, दो और सिमवा ली मैंने। सारे ठा ल्याई के? ठा ल्याई मैं, देखिए। ठीक करया, वा तावली सी सिम्या तो ना करे। और कह के आई हूँ माँ, मेरी सासू ने जाण दी नी तू, इसका घेर चौड़ा कर दिया माँ उसने। फिर करवा ले ये, ठीक है, सिमाई ना लेवगी, बिन पीसे थोड़ी सिम राखी सै। कही थी मैंने। और यो इनर भी न्यू का न्यारा रंग का क्यां तै लगाया सै? यो तो ऊं लगा दिया, यो गड़ा कोनी का गला। देखो भाभी। देख ले। आ गे रे बाबा ले। ओहो, सुथरा है ना? तेरी भाभी के सही है सूट? फिर मेरी भाभी का, मेरा तो एक नेप है। के कहना चाहो तू एक नेप से तो, हाँ? और? आड़ी आड़ी ना देखण हो। यो रंग ना रह रहा भाभी मेरे तो रे। तन्ने पसंद है? कोई ना, तू पहन लिए। हाँ, मैं पहन लिए। मैं ले जाऊंगी। दिखाऊं ना, काफड़े मार लेगी, यो भी मैं ले जाऊंगी, यो भी मैं ले जाऊंगी। तो मेरे तो यो रंग रहे ना रहे, हाँ। कोई ना माँ, फिर मेरे पे क्यों? इब तो लेगी थी, 15-20 दिन होए सैं गई ने तने। यो ना था उसमें। तेरे मामा का तो ले आई थी, सूट लेगी थी सिमा की ने, सिमाई बना दी उसकी पे। कहने दे माँ ने, तन्ने पसंद है ना? हाँ। तू पहन। हाँ, मैं कहने दे। कोई बात इस बहू ने ना पहन दिए एक भी सूट। वो पहन रही सही सा, थोड़ा हल्का है, ये तो मैं ही ले जाऊंगी, मैं नहीं दूंगी मेरी माँ। वो ले जाइए फिर तू। मामा जी, मैं तो यो ही लूंगी, मन्ने तो यो ही अच्छा लगे। जो ए माँ, ले जान दे। ए, के ले जान they knew कोनी पार पड़या करे। इसने तो आदत पड़ रही है कि काला भी ना रह मेरे तो भाभी। खा लिया रे खून, तेरे बाबू ने रुपये दिए थे ना? तो मेरे बाबू ने रुपये दिए। उनमें तो लिया ये रंग दोनों। मैं उनको दूसरे रंग ल्याऊंगी। थम क्यों लड़न लाग रहे हो माँ? मैं और सिमा लूंगी, मेरे पे भतेरे हैं सूट, पहन लेने दे। ए भाभी, तू थारे घर ते ल्याई थी ना, मैं बिना सिमे दिखा दिए मन्ने, उनमें ते भी एक सूट अच्छा लगा था मन्ने, वो पिंक वाला था ना, वो दे दिए। तू संदूक ठा ले जाने, सब राजा तो तेरे किते। कोई बात नहीं, फिर उसमें ते देख लीजिए, उसमें पसंद हो तो। देखा माँ, कितनी अच्छी है मेरी भाभी। और यो के ले रही है तू? सूट सै यो। यो तो माँ, मैं सासरे पहर के जाऊंगी, बहुत प्यारा कलर है इसका तो कती। यो तेरी भाभी का सै, ठीक सै, यो तो छोड़ दे एक सूट। मेरी भाभी ना नाटे, कविता। ठीक सै। हाँ। ये तो मैं पहर के जाऊंगी सासरे। के तन्ने शर्म कोनी आवे कती भी, हैं? ना, ना। न्यू कोन दिखे, ये आपकी फिटिंग का करवा के ल्याई सै, एक आधा सूट ल्याओ पसंद का, उसने तू ले जा सै। तो माँ, मेरी भाभी की मेरी एक फिटिंग सै, आ जाएंगे मेरे। फिर एक फिटिंग तो सारे सूट ले जाएगी, इसने कोनी पहरनी। ना माँ, और से माँ। और ना नाटे, तो तू तो जमाए, तेरे तो न्यू ए कोनी, अगले भैया भी पहर लेगी, बालक सै, अपना ओढ़ी पहरी सुथरी लागे आंगण में, तू भी सोचा कर या बात। ना, तू किम्मे कह, मन्ने तो ये मन भा गया ना, तो मेरे पै छोड़या ना जा, मैं तो लेके जाऊंगी। हाँ, लेके जागी। देख्या उसका मुंह क्यूकर, हैं? किम्मे ना। ना कहो तो क्या बात है, उसका मन में कोनी आओ के? वा ठीक सै, वा दुखी कोनी इस चीज तै, पर राजी होया करे, मैं जितने ले जाऊं ना, इतनी राजी होगा वा। छोरी, एक दिन ऐसा होगा, तू ही ढूंढ मारण ने भी तरसेगी, सोच लिए या बात। कोई ना, तरसूंगी, जब तरसूंगी तो ना हो इतना तो ले जाऊं। तू क्यों टेंशन मान रही है? दुनिया का टींगरी सै, तेरे जितनी तो लोभण एक भी कोनी। हाँ, इसमें लोभ की कौन सी बात हुई? लोभ ऐसा ही हो। और सासरा ने कितना ही भार है, देखे। और पीहर के तो न्यारे लाड। ये इतने भी लाड कोनी होया करे सै। ठीक सै, ये चोचले होना बेकाम के। हैं? और वो बटे उन्हों का था, मम्मी ठाडी अलमारी भरी सै। ना उड़दे भी कोनी, क्या मदर लतड़े। माँ देखी स्ट्रेचेबल देख। ये तो कितनी तन्ने तो बस यो खेल पा गया, देखिए, के सुथरा ल्याई थी पसंद करके ने। और के माँ, देख फूल भी लाग रहे तेरी बेटी। खा लियो रे खून। फूल जिसी लागेगी ना कती। तू किम्मे बणी रह, मन्ने तो तू एक दिन की कोन लागदी। तू माँ सै, तू इसी इसी बात करण लगी। ना तेरी दुश्मन सूं, हैं? वा भी तो किसे की बेटी सै। किसे की बेटी तो लिया के अपने घर तै, तन्ने तो न्यू और होना चाहिए। अगर ना बेटी, एक आधा और रह रहा, वो भी ये तू पसंद कर रही ना, अपने घर तै ल्याई सै वा। तो फिर क्या हो गया? तू उसती और कह मेरे ती देवे बा। माँ, तेरी ये बेटी सुथरी लागेगी। मन्ने किमे जरूरत नहीं इसी बेटी की, ठीक सै, घर ना रहा कर, कोई जरूरत ना आड़ै आण की। आऊंगी। आऊंगी, नकटी हो रही सै जमा ए। तू ये सब नाट ले, मेरा सर बाहर ले जाएगी, फिर आ जा सै। मेरे बाबू ने कही थी, अब मैं समझा दूंगा तेरी माँ ने। और मैं अपने बैग में घाल दूंगी। या छोरी तो ये टिंगर का ढूंढ उजाड़ के छोड़ेगी। ए भगवान, एक मैं तो छोड़ दे। ओह, ले भाई, मर गए भाई। न्यू कर तू, एक जग तो पाणी ले और थोड़ी सी तेज पत्ती की चाय बणा तू तावली। तन्ने बोलो सुणा है? बहरी हूँ मैं तो। बहरी हूँ? क्यां में बहरी है? इसी तू कौन सी गंगा में बहगी? किमे कोन्या, माथा ना खावे। ओहो, तेरा ही माथा है खाण ने। ये देख, दो काम बताए वो छोटे छोटे, ठीक सै, एक पाणी का जग लेणा सै और थोड़ी चाय बणाणी सै। अरे डांगरां के लिए भाज भाज के, भाज भाज के, 3-3 किलोमीटर पर छोड़ छोड़ के आया हूँ ना, सुन्ने रेगड़े, ओहो। हाँ। मारे डाक धर धर के। मैं तो और नौकरानी छोड़ राखी सूं, ले हर भूखे काम छेड़ के धर देवे है, यो कर दे, वो कर दे, मेरे तो कोई पूछदा ही कोनी। अरे कि दुख में बैठी है तू। अरे दुख ना छोड़, तन्ने कुण से ग्रुप के रजिस्टर तैयार कर दिए हैं? अच्छा न्यू बता, चल तेरला दुख बता, मैं समझूं तेरी बात ने। अरे माँ ने तेरे चार सूट ल्या दिए, अरे कुण सी बिजली पड़ गई? एक साड़ी की बात थी, अर अगली बार ल्या दूंगा। देख, यो आदमी साड़ी पे बैठा सै, थे वे कोनी छूट रहे मेरे पे तो। अरे छूट रहे कोनी, ठीक सै भाई, माँ ल्याई है, उसने मतलब अपने हिसाब तै खुश होगी, सिमवाए हैं तेरे। माँ ने पहर पहर के दिखा सूट, माँ भी देख कितनी राजी हो जाएगी। वाह। देख। पहर के तो जब दिखाऊंगी ना, जब मेरे धोरै किसे ने छोड़ राखे होंगे। अर माँ मन्ने पहला ही न्यू कहवै थी, अक बेबे, या टिंगरी जा पीछे काढ़िए इन सूटां ने, दिखाइए ना। मैं न्यू सोची, अक ले सिमे ओड़े ने के वो करेगी। हाँ, तेरी बेबे, तेरी बेबे ने तो कती शर्म नहीं आई। न्यू नहीं सोची उसने, करवा चौथ आण लाग रहा, अगली पहरेगी, ओ ही आवेगी, करवा चौथ आओगा। तेरी भाण ने कुछ तो सोचना चाहिए। ठा के सूटां ने अर चाल पड़ी। तीन ल्याई थी, तीन में तै एक भी नहीं छोड़ा। मैं चल एक पसंद आ गया, एक ले लेवेगी। या तो बेबे ने माड़ी करी है, अब तेरे तीन के तीन सूट ले लिए। चल कोई बात ना, ये बेबे ताई कहूँ भी के। ना ना, तेरी बेबे ने क्यां ना कह, मन्ने ल्या दे एक जहर की गोली, खा पी के मर जूंगी। अरे तो बस ठीक सै, इस बात ना बंद कर दे, ठीक है, उन्ने ले लिए, उसका पसंद आ गए। मैं भी तो किसे की बेटी होंगी, साल साल हो जा मन्ने म्हारे घर जाई। तो अरे या तीसरा दिन झोला ठा के आ जाए, कितना देवांगे? किमे और पेड़ कोन्या लाग रे। अर फेर भी मैं तो न्यू सोचूं, कोई बात नहीं, भी एक नणंद सै, या कती कटिया तारी है, ना कहंदी तो के मेरे तकलीफ कोनी होंदी के, मेरे भी दुख आवे सै। अरे इब ताई तो मैं भी न्यू सोच रहा था, अब ठीक सै भाई, भाण सै, कोई बात कोनी, आया करया करे छोरी छापरी, अरे जिसा जुड़ा पूजा उसा दे दे। फिर न्यू किसने कही थी, अक सिमाए होड़ सूट भी खोस लिए। महीना भर पहला आई थी, म्हारे घर तै ल्याई थी, वे सूट नहीं छोड़े। इब काल वे दो चार और धरे थे, वे भी देख लिए, बोले उनमें तो और दिखा दे भाभी, ले जा। मखा बाहर ले जा, झाड़ू दे दियो तेरी बेबे ने, बाहर लेगी सारा घर ने, एक कड़ी और तार के दे दियो, कसर रह रही हो तो। मेरे तो न्यू समझ में कोनी आई, 8-10 हजार रुपये बाबू की गोज में थे, वे भी ले लिए, और मेरे ताई भी न्यू बोली, भाई तन्ने भी 10,000 रुपये देणे सैं। हाँ, 10,000 दे दियो, भात भर के आणा इसने किसे का, 10,000 दे दियो, 10,000 के खुद रह रही सै। अच्छा, न्यू नहीं कह्या करे, माणस अनमोल हो सै। और क्या कहूँ तो मैं, मेरा कालजा में कती आग लगा रखी तेरी बेबे ने, खोसड़े ते भी कोन छोड़दी मेरे पैरां में। इब न्यू बता तू, इब एकदम तो न्यू तो कही कोन जा, अक बेबे तू तेरे घर चली जा। कल चप्पल ले आया था, बोला मेरे सूट में मिला भाभी, मन्ने दे दे, मैं ले जा, छोड़ मेरा पंडा। न्यू कह दे रे, सूट में तो मैं मिलूंगा, चलूं तेरे साथ ही। इस छोरी ने तो जमा ए न्यू पानी सर पर कई आ लिया मेरे तो। इसके सासू ससुर ने समझांदे कोन, तो हम कह नहीं सकते उसने, हैं? कि मन्ने के बेरा, मैं तो बात करूं तो वे न्यू कहे, ठीक ठाक है, सारा काम ठीक चल रहा है। ठीक है सै, बटेऊ का फोन आया था। हैं? बोले, उरे भी छड़ तार रखा है इसने, अलमारी पर रखी है। तो अलमारी तो भरी जागी, आड़े तो एक बात बता, 20-20 सूट ले जा सै। और तो पार पड़ रही है के? वो बटेऊ का भी नासा में दम दे राख्या सै, आपकी सासू छिका राखी है, कती सूटां खातर है। उनका छोरी आवे, उस खातर लेंदी होगी, तो बोले, ये कहता मेरा ही पड़वा थे, मेरे पे के कपड़े सै। माना। ये मैं तो न्यू सोचूं था, हाँ, कि अपने घर ने न्यू न्यू करे है। परसों बुआ का फोन आया था, न्यू बोली भाई, अरे 20 एक दिन पहले बोल्या भाई, रेखा आई थी भाई, और बोल्या हमने तो बढ़िया खूब दिया, और बोल्या 11,000 रुपये नगद दिए, और पटेव की पैंट शर्ट दी, और इस छोरी के सूट करे हमने 16। तो फिर मतलब मन्ने तो न्यू लागे है भाई, यो तो खड़्या नाश सै। मन्ने नहीं बेरा, चाह बनाऊंगा अपने भाण ने। देख, तू इस दातण ने और पाड़ेगी, और माड़ी सी ना सुन, तेज पत्ती कर दिए। जी तो ऐसा कर रहा था मेरा ने, के प्या दूं? के प्याण ने, तू हमने इसे गोजे प्यावेगी, और माड़ी दां उबाल लिया जरा गेर के, नाश्तो हो लिया। कानून तो करे ना, आके बना के पी ले। एक बात है लुगाई, तू भी जमा छो मारी है। छोरी नाक। ले पाणी मन्ने भी दे घाल के ना। के करण लाग रही है? के बात के करूं थी? पाणी कानी ध्यान दे ले। के तो किम्मे कोनी, अर सै तो घणी बड़ी सै। के तो किम्मे कोनी, सै तो घणी बड़ी है। हाँ। के कहणा चाहो है? बताओ भी। रेखा कोनी अपने, अब बहू सूट सिमा के ल्याई थी। Our new बोली, सारे सूट मैं ले जाऊंगी। सारे सूट मैं ले जाऊंगी? हाँ, सिमे सिमाए इस बहू के सूट भी सारे काबू कर लिए। इब न्यू बताओ, न्यू के काम चाले है? ना स्याणी, न्यू तो काम को चाले ना, वही तो बालक है। छोटा सा मुंह हो गया और भीतर न चली गई। छोटा सा मुंह होने की तो बात है, उसके के अरमान कोनी, अगर बालक सै वा भी ओढ़े पहरे। न्यू के करण लाग रही, तू धमका दे फिर। कहण में कसर छोड़ूं सूं के मैं, हैं? बहू ए न्यू बोली, कोई बात ना माँ, ले जाण दे। फिर जिस हिसाब तै उसने सूट रेखा ते दिए हैं ना, बहू का मन सा मर गया जमाए। ले, किसी बात करे है, रे बालक का मन तो मरे है। तू न्यू बता, वा भी तो न्यू सोचती होगी, अक बे त्योहार आवे है, मैं ओढ़ूंगी, पहरूंगी, सुथरी लागूंगी। स्याणा, या बात मन्ने कही थी, फिर वा टींगरी समझे तो कोनी इस बात ने, कितना समझाऊं मैं उसने। स्याणी, मन्ने दिखा है, शीशा मुंह दिखा रहा न्यू। क्यों? अगर जे न्यू चली गई ना, तो एक दिन ये बालक इसके धक्के मार देंगे, और फिर अपनी रोटियां ने भी मेरे ख्याल में दो पाण ठोड़ कोनी। किते न किते गलती तो अपनी ही सै। आपां ने या छोरी इतनी लडा ली कि हर चीज की जिद करण लागी, और इसकी सारी वा अपना डिमांड, ख्वाहिश सब की पूरे करण लागे ने, तो या जिद्दी पे जाए तड़ी रहे। एक बात और है, हर माँ बाप चाहवे है अक बेटी ने जितना भी हो सके थोड़ा घणा देवां। और दूसरी बात, या तो बेटी ने भी सोचनी चाहिए अक मैं करण के लायक रही हूँ। इतनी ए तो समझ हो इसमें, तो ये बातें ना हो। मन्ने तो ऐसा लगा है, इस टींगरी के कारण छोरे का ढूंढ और उजड़ेगा। छोरे का ढूंढ तो उजड़ेगा कि ना उजड़ा, बेरा कोनी। मन्ने ऐड़ा लागे है, आगे इन्हें बुलाओ भी कोनी बे। क्यों आए पाछे न्यू भूख दिखाओगी, तो ये बालक के सोचेंगे? अक आड़े बुलांदे, उनजा भारी लाग जाएगी, और ये टाले कर दो बुलाने की। तो न्यू तो कटेंगे फिर। मैं कहूँ भी थी घणी समझा दी, बेटी देख दुनिया का छोरियां हो सै, हैं? और हाथ का दिया उत्तर ले जा सै, इतनी भूख ना दिखाया कर। अरे तो तेरे भाई भाभी अच्छे सै, जो मुंह में तै काढती ए चीज दे दे हैं। छोरी का हो तो यो है, जिसा हाथ का उत्तर दे, उसा लेके जावे। और मुंह तै तो छोरी कह्या है कोनी करे, अक मन्ने यो चाहिए है, अक मन्ने यो ना चाहिए। या छोरी बेरा नी किसी है, सोचदी कोनी ना। थोड़ी समझा दे उसने थामिए। अरे मैं के समझा दूं? बहू चली जाएगी, मन्ने ऐसा लगा है, बहुत उदास सै वा। अरे बहू तो समझदार सै, बहू तो कोनी। जब बहू जनु खींच के ले नहीं इसने, तो बहू तो दबड़काए दे। बहू शर्म वाली है, न्यू सोचे है, कोई बात कोनी, आ रही है। कई एक दिन शर्म रखेगी, हैं? ये हालात रहे तो। देख स्याणी, मैं समझाऊंगा ना, समझाऊंगा के, मैं धमका दूंगा, मैं कह दूंगा ना तो किमे आंट कोनी। अगर का बालक कहेंगे ना, तो 100 मण बीघा ही कटेगी। ठीक सै, ले थामी थारली करके देख ले। बता, बहू के सिमाए सिमाए सूट लेके चाल पड़ी, न्यू थोड़ा होया करे। थामी ना घणी मुंह लगा राखी सै, और उस टींगर ने भी। मैं धमकाऊं ना, धमकाण कोन दूं उसने। अरे धमकाण की बात कोनी ना, बात सोचण समझण की है। एक बात हमने तो लड़ा दी, फिर इसका यो हक बना है के अक भाई सारे सामर के लेके जाएंगे। इसने भी तो सोचना चाहिए, इसकी तो या बालक भी को ब्याह दी, थ्या दी, बिराने घर की हो रही है। बिराने घर की हो रही है, न्यू ना को उसने, सोच ले समझ लेगी ना, उस दिन तो साल 6 महीना में एक दिन आओगी, जिद भी न्यू कहेगी, माँ मन्ने टेम कोनी, इतना लखण तो कोनी उसने। पवन सोचे के है, यो अगर आटम पाट हो, इस तै पहले बेटी ने समझा दे, किमे आंट कोनी लागदी, तू कह देगा ना, तो कोई फर्क ना पड़ेगा, और जो छोरा बहू कह देंगे, तो मुश्किल। पवन, ओ पवन, बेरा ना कड़ै गया भाई। अरे। या घाल दी ना। हे भगवान, घाल दी। अरे रेखा। ये तो पड़ोसियां का बैग और मांग लिया वो। काका राम राम। राम राम। ठीक टाइम पे आ गया तू तो। हाय, तेरा सर पुचकारूं तो भी बैग धरी। यो गधा सा किस तरह लद रहा तेरा? मेरी बात सुन, सर तो पुचकारा मैं मान नहीं लूंगी। तो 1000-1100 रुपया की मान नहीं करे मेरी। तू जा सके? ओ, तन्ने दिखती नहीं। ओए, तन्ने शर्म कोनी आ, मांग मांग हाँ, मार इतना बोझ किस तरह ले? मैं तेरा बोझ ले रही हूँ, मारे भी क्यों सै? किसने कही थी तेरे बैग लिए जा? कोई बात कोनी भाभी, छोरी जा सै। वो खेत में तो कचरी तोड़ के आई थी, फिर घाल दे। ले भाई। ले। एक गाड़ी कर लिया। बस निकाल ले। यो ले ले। ए बेहुदी। ए बेटी, सारे किन्ने सै? ले जा कर। बाबू। सुंदरपाल। हाँ, अरे, कड़ै जा रहा था, वो रैली, वो जाणना था, गाड़ी बाहर खड़ी थी। अरे, छोरी जाती मैं दिया 100-200, पण इसका बालकपण तो जाए कोनी, बालक से जित भी रुपये खोस लिया करती, ये भी सारे खोस लिए। ओ भाई, क्या करे सै? ओए, क्या हो गया? पड़े रहने दे ना। माँ के 100 रुपये बतेरे उसे। देख, काका, ये हमारे बीच की बात इतनी दिक्कत। कोई बात नहीं। जा। भाई, देखा, ले जाने दे। बेटा, न्यू नहीं खोस्या करते, दे दे रुपये। ना, ये छोरी। काका ने दिए हैं। काका ने कड़ै दिए, तन्ने खोसे हैं बावली? हाँ, खोसे कड़ै, पूछ ले चाहे। आ बेटी, रुपया ही तो कोई बात कोनी, फिर यो इतना सामान ले रही के सारा घर ढोगी के तेरे बाबू का। देख काका, तू इन बातां तो छोड़, न्यू बता, थारै तोरी बो राखी थी, लाया एक आध किलो? ए छोरी, इसने इतना काबू में कर ले, हैं? अरे। हाँ, तेरे काका के रुपये खोस लिए, हाँ, इतना जमा शर्म कोनी आवे। अरे इसने तेरा के बिगाड़ दिया था? या तीन सूट लेके दिए थे माँ ने, अर इसके सिमा दिए थे, तन्ने वह भी बैग में घाल लिए। ताई पे भी मांग ली सूट है, ताई मिली थी मन्ने। एक झोली और कर ले, ठीक रहेगी। तो फिर के बात होगी? छोरी तो पीहर तै ले जाया करे। ये ले जाया करे सै, फिर इतना को ले जाया करे। उस बटेऊ ने क्यां की कमी छोड़ राखी, वो नौकरी लाग रहा सै, वो मास्टर सै। अरे उन्हें कोनी घर बसाण का बेरा। बीमारी ना पड़ेगी भाई छोरी। तो नहीं, मैं ब्याह में छोड़ आऊंगा। और एक बात सुन ले बेटी, न्यू कर, इस घर की कड़ी तार के ना, और वो भी ले जा, गाड़ी कर ले। तू के छोड़ आवेगा? बटेऊ आण लाग रहा सै। ले जाएगी। राम राम। राम राम, राम राम, राम राम। क्यां की पंचायत सी कर रखी है? के पंचायत कर रखी है जी, वैसे? कि मेरे सही हो गया, आगे ना, चलो बैग उठाओ, चल, चल आगे। किमे ट्रक ट्रुक ले आए हो, कोनी ले आए, नू बता दो म्हारे ती। मैं कुली लग रहा हूँ। कुली का के मतलब होया? अपना सामान ठाण में कोई कुली होया करे? अर तू मिलण फेट खातर भेजी थी, अर तू सामान इकट्ठा करण खातर भेजी थी? बटेऊ, मन्ने एक बात बता दो, थारा दाणे सांभळ ले, थारा रुपये सांभळ ले, न्यू बताओ पहले तो। या बात मेरे कोनी, थारी छोरी तै पूछो, ठीक है? म्हारी छोरी तै जित पूछां ना, 10,000 रुपये मेरे के ले लिए, अरे! 12,000 रुपये मेरे बाबू के ले लिए, 8-10 हजार रुपये मेरा काका घाल रहा था, ये खोस लिए। न्यू बता दो, तम बैंक बैंक में जमा करो सो, तम ब्याज में दो सो। मैं तो क्यां में जमा कोनी करता। अर तीसरे दिन बुलाओ थम सो इसने। हम कद बुलाओ? या न्यू कह मेरी माँ का फोन आ, मैं फेट के आऊंगी। हम ना तो बेटा, मैं तो इतनी कहूँ सूं इतने। जाड़ काढ़े डंडरू कोनी मैं। फोन करके किसे ने कोनी बुलाई। अर एक बात और कहूंगा बेटा, आज तो इन्हें जो मैं हद कर दी, इस बहू के सिमे सिमाए सूट बैग में घाले बैठी। मन्ने तो शुरू में कही थी, मखा तेरा भाई नौकरी कोनी लाग रहा, जमींदारा तो करे सै, लेकिन नबले में तो जांगी। या चीज तो इसने समझणी चाहिए, बाहण बेटी नू थोड़ी ना करया करे, हम भी तो किसे की बाहण बेटी हाँ। मैं देख, इब आया तो इसने लेण खातर ए था, लेकिन इसके लक्षण देख के मैं कोनी जांदा, थारी छोरी राखो और मेरे ते देखी जाएगी। देखो ना, ना जी। किसी बात करो तुम? ना, तू आड़े रह। ना, मैं ना रहूं, मैं तो गेल चालूंगी। तो गेल चाल ले रे, तू मेरे जो कमा रखे ना, उसका टुकड़ा पड़ेगी। नू कोनी आड़े, तू तेरा भाई का घर ढोलेगी। चल ठीक सै, मैं कोनी ले चालूं, पर मैं थारे बिना क्यूकर रहूंगी? मैं तो गेल चालूंगी। हाँ ना, तू फेर बदल जी, तेरा कोनी बदलूं। हाँ बेटी, तन्ने सोचना चाहिए, बाहण बेटी ने बार त्योहार आया करे है, और जिस आदर मान माँ बाप करे ना, उसा चुचकार के ले जाया करे। हैं? तो गाड़ी भर के ले जाण लागी। यो कौन सा हिसाब होया? ठीक सै काका, कोनी खोसवां। एक बात बता, तू मांग मांग ले जा, तड़के तन्ने बुलाना जी कर जा के। जब गलती मान तो ली, इब ना ले जाऊं ना मैं तो एक भी। बेटी, एक बात बता, तन्ने गलती मानने के काम में क्यों करे? अड़ आएगी थी, कोई बात कोनी, तेरे भाई भाभी आदर मान तो देवो, लेके जाना था। इसी तो हमने कसर भी कोनी छोड़ राखी थी किमे लेण देण की। बाबू आदर मान तो दे रखा है इनने, मन्ने किम्मे ना खोस्या। ये भी एक बात बता, अड़ मेरा समझ में कोनी आई के? इब समझ में आएगी नहीं तेरे। कह दे बटेऊ ने। समझ में आएगी ना। के कहूँ इब बटेऊ ने? ठीक है, बटेऊ की ना माने यार। मानगी, मानगी रे, मानगी। कोना लुई तारे। तड़के मन्ने लोग नू कहेंगे, मास्टर बालकां ने पढ़ावे है, और आज उसकी घरआली ये काम कर दिया अंडा है। ना, ना, यार, छोटी बात है के? मैं 6-7 महीने में आऊंगी, ये बुलाओगे तो, ना तो कोनी आऊं। ए बेबे, तू जब पे बाजी बस, ठीक सै? ठीक सै भाई, बुलाओगे तो आज भी ना टाल करती। ए बिनू के दे भाई, सोने चैन देनी पड़ेगी, जब पे आऊंगी तो। उसकी मर्जी है बाबू, मैं घणी मैं नू कहूं बीमारी भी कोनी सुधरी। अरे चलो भाई, कोई बात कोनी, बालक से गलती हो जाया करे, बालक ते। आज ने गलती कर दी बेटा, आगे ना करिए ऐसा काम। तड़के फिर गलती करे, मैं ले जाऊं। ना, ना, मैं ना, ना। मैं ना करूँ ये गलती। अरे माँ, इब तो जो बांध राख्या है ना, छोरी का दिया होड़ा राख्या नहीं करे, यो तो ले जाओ। ठीक कर। ना, मैं तो लेके कोन जा। ना जी, कोई बात ना करो तम, ठीक सही तो ले जाओ। जमा नहीं लेके जा जी मैं। ना, म्हारे ती भी या शिक्षा कोनी दे राखी, अगर छोरी का दिया होड़ा और झोला उल्टा धरा। ना भाभी, मैं ना लेकर जाऊं, तू पहर लिए। ना, कोई बात नहीं। ना, ना, मन्ने तो अपने घर ते प्यारा किम्मे कोनी, मैं तो अपना घर बसाऊंगी सुथरे। माँ, मैं तो और सिमा लूंगी। अरे ये दे दे, कोई बात नहीं। तड़के घर ना जांदी, नू नहीं कहा कि मैं घर ना जा, मेरी माँ का फोन आया था। कोनी को। रेखा, देख, कदे कदे आओगी। हाथी। बार त्योहार। अच्छा, ब्याह करवाने का फायदा क्या होया? ना, ना। नू बेरा तड़के उठ जी, रोज स्कूल में जाना पड़ा है, रोज रोटी चाहिए। ना, ठीक। समझ में आ गई के? हाँ माँ, समझ में आ गई। बस तो। इब ना हो। कई दिन माँ हो ना बेटी जिद्दे अच्छी लगे। कोई बात कोनी।